राम राम चाचा। ओहो, राम राम, राम राम। रविंद्र, ठीक सै भाई? हाँ, ठीक सूं। वो एक काम कही थी मैं थारे ताईं, 10 एक हजार रुपया की दे देंदे, इब जाऊँ था बाहर में। मैं तेरे भाई तै दे दिए रे। ले भाई, इसे बात का डर था। भाई तै क्यां खातर दिए रुपये? तन्नै बेरा है, पी के उड़ा देगा वो सारे रुपया नै। मैं तेरे घर नै देण खातर गया था, बैठा था, तू ले, मैं दे दूंगा मेरे भाई नै। तन्नै बेरा है ना, गाम का नंबर 1 बेवड़ा आदमी है वो, और उसे हाथ में तेरे रुपये दिया। भाई, मैं तो दे दिया है, और चाय पी ले। प्या दे तो। ना भाभी, कोई दिक्कत ना, हम 5 मिनट खाणे आ रहा, के बिगड़े इसका? हाँ भाई। तेरे लिए कुर्सी दे देने फिर। ले, मेरे लिए कुर्सी ले ले। बैठ जा, मजाक करूँ हूँ। ये बन गया प्रधानमंत्री। बना दिया तूने राष्ट्रपति 1 मिनट में। रुपये उसने दे दिए। बब्बर शेर बन गया, वो बन गया राष्ट्रपति। तो आज पी के आओगा, देखिए हरदम थारे का, असल में थारे घरां आओगा वो। म्हारे क्यों आओगा? हाँ, तो और रुपया लोभ हो गया उसने, 10,000 रुपये मिल गए, उड़ै 20,000 रुपये मिलेंगे। बेवकूफ सां, बार बार में दे दें यहाँ में। बेवकूफ सै, उससे पहले लिए रुपये। हाँ, तू स्याणा सै फिर, वो हम फद्दू सां। मेरी नजर में तो सै फद्दू, उसने रुपये दे दिए जब। अच्छा रे, इसी तेरी नजर किसी होगी भाई? बूझां काढण लाग जा रे, फिर इसी नजर ले रहा सै तो। फायदा में रहूंगा, लाख रुपए भी नहीं कमा लूंगा, यो काम करण लग जा तो। आधी दुनिया अंधविश्वास में मर रही है। खोसड़े इस तरह लागेंगे झाड़ झाड़ के, ठीक सै? किसे में आल जंजाल आ जाएगा ना, जोत पर बैठ जाएगा, कदे सोचता हो बळदी पे। हाँ, वो मेरा काम सै, उस बात की भड़क तू ना लेवे। एक काम कर, 10,000 रुपये और दे दे मन्नै। कित्ते दे दूं भाई मैं? घर तो देगा और कित्ते देगा? तू चाह पीण देगा, कोनी पीण दे, मुंह मारूं ये चाह तेरे। हाँ, हाथ लगा के दिखाए एक बार, थारे घर आ रहे हम, न्यू कोनी, सही कहा करें, घर में कीड़े भी शेर होया करें। बाहर चाल भाई, खाड़े में, तेरे तै मरे सां कोन्या। उम्र का लिहाज कर रहा हूँ चाचा, बहसबाजी ना कर मेरे गेल। इसा के आंडी बणा सै, रामफल के छोरे, तू आडा गेर के छेत्या था, ओड़ै आंडी ना पाक्या तू। हाँ, तो ये बात तू दिखावा तू, चार जणे थे यार, मैं भी मारे। चार जणे थे तो। एकला ना कुट्या उन पै। और रामफल ने जोड़ बदोल मारे जी, तो एकला था वो। तो वही बात सै, उम्र की लिहाज करनी पड़ जा, ताऊ लागे हो, क्या करूँ, और उस टाइम गलती मेरी थी, पी रहा था मैं। हाँ, पी रहा था, ये तेरे खोसड़े टेम आए ना, पी रहा था। हाँ, तो उस दिन पार्टी थी, न्यू कोनी रोज की रोज पीऊँ हूँ मैं। तीसरे दिन पीटा सै, भाई ने क्यों न्यू कहो बेवड़ा सै, तू सै घाट सै के? ये गांव वाले तेरे ते बका जाए मेरे खिलाफ, और तू वह फेंक दे तू मेरा। मना पर होके बात करे, बास आओ तेरे में यार। तो सूंघण की टाल कर दे, सूंघना जरूरी इतने। आ जा, कित जा, तू चले जा। तो पीसे मिले कोनी, के ल्याऊंगा? बता। काम पीसे का थोड़े भी। के बात होगी? बाटे आओ है। ना, ना, आंगली दुखै है। हैं? आंगली दुखै। नस ब्लॉक होगी, मन्नै देखा, किमी कोन तेरे में। नाम नाम का रविंद्र, तू जमा खाली पड़ा, किमी कोन तेरे में। क्यों मेरे को मन्नै बैठना पड़ेगा, इब कर कितनी बहस करेगा। बैठ जा, बैठण की। बोली। ते तो ठीक सोचा, डाक मरवा ले तो छात पति भी। रहण दे, टूट जाए गोडे। हाँ, टूट जाएंगे। ये खा रहा खासा सूखा दूध के डिब्बे कोनी, ताई तेरे की डाल है। रहण दे। हाँ। हाइट तो कोन बध री तेरी, कटिया सा देख रह गया तू। फिर तो तू तो अंबर में हो गया, तन्नै कौन सी तड़ी लगाई थी? म्हारे तो देख छोरे देख, बहू देख, परिवार देख, तेरा केस है, किमी कोनी आगे ने। तो मेरा भी हो जाएगा ब्याह, मैं क्या कर रहा हूँ? छड़िया मचा लेगा जी, हो जाएगा। ना, ना, जोड़ा ही जाओगा, जाओगा तो छड़िया। हाँ, जोड़ा जागा, तेरी बाट देखा सै, उनको जोड़ा जागा। तो आप रखी थी मेरे रिश्ते की, पलट गई इतनी देर में। दूध इसी चाय बनी थी बढ़िया, सारा मुंह हाँ, हाँ, पाउडर वाला दूध इससे मारे है वो, कड़क है, भैंस का दूध पिया है, गां का दूध पिया है, पाउडर का तम इस्तेमाल करने लग रहे हो, वो भी चाह में। 5000 रुपया आए महीने दिया साग लेना, ठीक सै? किसने? हाँ, ये भैंस ब्याई जाएगी अगला महीना। मेरा पानी घालना है। वो चाहे किमी घाल दियो। नत्थू का बांध रखा दूध बेरा सै। हाँ, वो बड़े दूध घाल देंगे। अमेरिकन गां ल्या रखी सै, टाइम का 20 किलो काढने दूध, वो घाल देता है। नत्थू की बुराई करे सै, बारणा गनु को देगा, चाची तू तो बहुत बढ़िया दूध घाले सै। तो दुनिया मतलब की सै। के करा तो बढ़ा चढ़ा के काम करना पड़ा है। फिर अगले गाड़ी क्यों बेइज्जती करे सै? तो जगह जगह बेइज्जती हो रही उनकी तो। और तम इनको दूध बांध किस तरह ले, समझ कोनी आती। हाँ, तो इज्जत के झंडे टंग रहे, समझ, पर्चे लाग रहे सब तेरे। सही तो। ना, अरे तू पूरा गाम रुक्का है मेरा तो, भाई, बहुत सुधा छोरा है, कमाऊ छोरा है। हाँ, इस धरती पे तू ही पैदा हो रहा कमाऊ, और तो कोई ना कमांदा। देख रहे, अंबानी की बराबरी करूंगा। अंबानी के बाद इंडिया में नाम है तो रविंद्र का होना है। ओ भाई, मन्ने बेरा सै, तू आखिर में तन्ने ना खोसड़े गाठा गारो अड्डे पे दुकान करेगा, एक छितरी फिर के नुकसान सै? करके खाना है, कमा के खाना है। होगी अंबानी की। तो वह भी पता, वो पेट्रोल पंप पे तेल घाल लिया करता। होगी अंबानी की। हाँ, हो गया। बस रहने, तन्ने तो बहस करनी। बता ना, करनी सै बहस। शुरुआत कौन करे है? माथा ना मार, फालतू ना बोल, जा म्हारे घर ते जा, इब ना ही आगे ते। क्या उतराऊंगा? जा। तो ठीक है, तू भी नहीं आ जाएगा, रुपये मांगना 10,000 रुपये पहले बता दूं। मैं तो घंटी ना मार दिए। मुंह फोड़ के ले लेंगे, पैसे दे रहे। हाथ लगाइए तू। हाथ कोने के, हाँ। तेरे तो हड़क में डोका दे दूं, ये फालतू बोल तो। मैं तो काबू आऊं कोन तेरे, मैं तो 12 बजे तेरे बाहर जाऊं। अर उड़ै चक्कर काटे दी, जुत्ती तुड़ाऊं करता। के मर जावां, 10,000 रुपया रेत में कट के मर जाओ, सारा कुणबा कट। मामी की उम्र था, मर जाओ ना। और? फालतू तू रह गया काम में। ये चाह नजर देख ना रे। बस रीसा दो घूंट है। किमी कौन सा? बाजा, हमने से आदमी की जरूरत कोन है। बाजा। या तक रहा। बाजा ना रे। सरा लुगाइयां बरगा बात। ठीक सै, हाँ, हाँ, तू है जनानिया तो मैं कित सूं? बेटी रांडिया सा, गोबर गिरी जा सा। 70 रिश्ता आ रहा है, सारे नुड़े लुगाइयां बरगा मुंह सै। सारे मेरे ससुरा का। ठीक होया, टाइम तै पाणी ले आई, ना तो मम्मी घणी छो में आवै। ए राहुल की बहू। हाँ, ताई राम राम। हाँ, राम राम बेटी। हाँ ए, तू मन्नै तो बावली ए लागी। के हो गया ताई? इतनी पढ़ी लिखी सै, ओड ओड घूंघट काढै सै, गोबर अर भारी, पढ़ी लिखी बहू तो बावली, वो गोबर गेरना, ताई इतनी दूर तो पाणी ढो के ल्यावै, वा के करै सै? ताई फेर के हो गया, बहुआं तै काम करणा पड़ै। रही घूंघट की बात, गाम में सूं तो घूंघट तो करणा ही पड़ेगा। बेटी, बात तो ठीक सै, पर तू पढ़ी लिखी सै, अर क्यों पेळ्या करै, बराबर में राख्या कर उसनै भी। ए ताई, के मैं पढ़ी लिखी काम कोन्या आता ब्याह होए पाछै, चाहे कोई एमए कर रही हो, चाहे बीए, चाहे के मैं कर रही हो, गाम में ब्याह होए पाछै तो तन्नै बेरा है, गोबर बारी अर सारा काम करणा पड़ जा सै। तन्नै भलो भलो की मारै सै काम में, वा तेरी सासू झोटी सी पड़ी सै, हैं? पाणी की टोकणी वा भर ल्यावै, बाहर भीतर बहू नै एकली नै भेज दे सै, शर्म तो उसकै कोन्या। अर देख बेटी, तेरे भले की कहूँ सूं, क्यों खामखाई दुखी होवै, सीधी कह दिया कर, मैं गोबर बारी का ना करूंगी। अर इतना साहूकार घर की सै, तेरे बाप नै दिया था ना धन, तो सारा गाम में रुक्का पड़्या था, हैं? अक इतना ल्याई सै, इतना ल्याई सै। अर वा तो एक साइकिल भी ना ल्याई थी, अर देख ले, धौंसते रहण लाग रही सै। कहवै तो सही बात है ताई, करूंगी गौर इस बात पे जरूर, करूंगी सासू तै बात के मैं हाथ बटावै काम में, लागी रहूं हूँ गोबर बारी में, सुबह 5 बजे उठ के लाग्या करूं, कती भी हाथ कोन्या लावै, ऊपर तै न्यू कहेगी पहला मेरी चाह बनाओगी, जब झाड़ू पोछा के मैं काम करेगी। वाए तो कहूँ सूं, नौकर समझ राखी सै, अर रोब तै जमा, क्यों? अच्छा तो धन ल्यारी, हैं? खांदा पींदा घर की सै, अर रही बात, चाहे डोली में ल्याओ दूध की, तन्नै के ठेका सै, गोबर की बांस आई जा सै तेरे हाथां में। कहण तो सही लाग रही है तू ताई बात, गौर करनी पड़ेगी कते। तन्नै बोझ लाग रहा होगा, तू जा, कदे पड़ जा, तन्नै तो चक्कर आ सै, किमे खा भी लिया करे, पर तन्नै खाण नै दे कौन था? हाथ तै घाल घाल देंदी होगी वा मांद सै मुंह आली तेरी सासू। ताई ठीक है, बस जाऊं मैं तो। जा, चली जा, बोझ लाग गया होगा। पूनम। हाँ माँ। वो गितवाड़ में गई थी? के बात हुआ? तन्नै मौसम दिखण लाग रहा है, हैं, मींह बूंद होगी अर वे गोसे सारे भीज गए। माँ, हर्षी का तो कही थी मन्नै, अरे ना ढकाई। इब मन्नै के बेरा, मन्नै तो ढके मिले कोना वे। माँ, भूल गई होगी। कोई बात ना, मैंने ल्या रखे दो तीन एल, सर जाएगा इब्बे तो फिर सूख जाएंगे। फिर वे फैलाण भी तो पड़ेंगे, सारा काम बध गया ना इब। थोड़ा ध्यान दिया करो भाई इन कामां पे। वा कित जा रही है हर्षिका? मायड़े होगी। माँ, कोई बात ना, इब तो भीज गया। तू बड्डी सै, उसनै किमे बता दिया कर। हैं? अब तू, मैं आड़े का करूँ तो तू बाहर का कर ले। माँ, मैंने भेजी थी, अब मन्नै के बेरा, भूल गई तो भूल गई। भूल गई तो तू संभाल लेती फिर भाई, ये गलत बात है ना या। माँ, आगे तो ध्यान रखूंगी। आगे तो नहीं, इब्बे तै ध्यान रखना शुरू कर। ठीक सै तो माँ, अब इतनी सी बात नै लेके छोड़ दे। पड़ोसियां के बहू आ रही है, हैं, सारा आगे तै आगे करे जावै है। अर मन्नै ये बात अच्छी ना लागत है। एक बात बता, हम किसी तै कम काम करां सां? तू लेवै है, जब पड़ोसियां की बहू की तारीफ करण लाग जावै। फिर करूं क्यों ना, जब वे बढ़िया करेंगी तो उन्हें की तारीफ करी जाएगी, थम करोगे तो मैं थारी करण लाग जाएंगी तारीफ। हाँ, थोड़ी बहुत तारीफ करे तो फिर न्यू है, चाव चाव हम भी तो काम फालतू करां। मैं तो आज ती थारी मेरे ली है, ना ली तो बता दे। तो ठीक सै तो माँ, अर उनके गई थी स्वीटी हर के? गई थी। मेरी साड़ी फाल लगा दी? लगा दी। ब्लाउज भी, तू कह के आई थी ना, हैं, ढंग का तो सिम गया होगा। फिर मैं ठा ही लेती जे लगा दी थी तो फाल। फाल ही बना लगाई थी, वे सांझ ती कर दूंगी मैं। सांझ ते करेगी? दो साड़ी घेरी थी, दोवां को फाल ना लगी, बता इतना एक आधी बार सूट पहर लिया कर, हैं? माँ, मन्नै अच्छे कोनी लागे, थमनै बेरा है ना। ना, साड़ी में तो ऊं तो सुथरी लागै सै, हैं? बस तो फिर। हाँ, वा देख ले, वा पढ़ी लिखी है, वा अपणे बाहर जींस टॉप भी पहर ले है, सूट भी पहर ले है, वा साड़ी ना बांधे। उसका अर मेरा माँ घणा ही फर्क सै, उसका नया नया ब्याह हुआ है और उसनै साड़ी पहरनी कोनी आवै। मैं तो तन्नै न्यू कहूँ, आगे तै आगे थोड़ा है ना काम बता के चालिए, छोटी सै अर तू बड्डी सै, तन्नै फेर भी हेद भेद सै सारे काम का। के काम, काम? सारी जिंदगी काम ए करणा है, और वन्नै कित जाणा सै, वन्नै भी घर का काम ही करणा है। सारी जिंदगी बता के काम करेगी, जब तो उसनै आवैगा। हाँ, सब किमे सीख। अरे वो पढ़ण की भी कहवै थी, अक मैं पढ़ूंगी। इब बता, वो पढ़ण लाग जाए, फिर सारा काम तन्नै, तू कद सिखाओगी उसनै काम? बता। की कहवै थी? कहवै थी, अक मैं भी पढ़ूंगी आगे। हाँ, तो पढ़ लेण दे, के दिक्कत है? घर का काम करण में। ना, मन्नै तो के है, मन्नै के दिक्कत हुई, थारी दोनों की बणी रहो, मन्नै तो और के मना चाहिए, भाई भाई बणे रहो, अर थम अपणे दोनों भाण बण के ना रल मिल के काम कर ल्यो। हाँ, तो माँ करण लाग रे। अच्छी बात सै, मैं ना पढ़ी तो कम से कम मेरी देवराणी तो पढ़ लेगी। तू क्यों ना पढ़ी? नौकरी तू भी लाग जाए, ये काम नै धंधे नै मैं फूक ल्यूं है। हाँ, सारी जिंदगी थमे करी जाओगी ना। सारी जिंदगी की बात ना, इब तो वो बात सै, हाथ गोडे न्यूए चालेंगे, करती रहूंगी तो बैठ गई ना, तो बैठ जाएंगी, ये जुड़ जाएंगे फिर। कितै ना जुड़ै, आप बस डोल फिर आया करो सबेरे सबेरे, काम करण नै हम रहे रे। ए, घूमण गई थी वा पड़ोसण, न्यू कहवै थी, वा स्वीटी की मम्मी है, वा न्यू कहती मैं चाल्या करूंगी, तड़के सांझ कितै ना जाती, एकली मैं क्यूकर हांड के आऊं बता। तो उसनै भी गैल ले जाया करो ना माँ। कही तो थी, उन्नै घर के काम में तो फुर्सत ना लागती। फिर उनकी बहू तो वा सिलाई पे बैठी रह, वा स्वीटी, वा कित लिकड़ेगी बता। सही बात है, थोड़ा बहुत तो ये लुगाई थोड़ा काम करण लाग जाए तो सासू आप आ जाए सारी बात। फिर माँ, सबेरे सबेरे तो के काम होवे, लिया जाया करो गैल, न्यू है वा भी डोल आवे और थम भी डोल आओ। फिर इतनी बखत तो कौन उठे, वो 4 बजे उठ के जाणा पड़े। माँ, कल से मैं चाल्या करूंगी थारी गैल। तू और घिस जाएगी। कुछ ना होवे मेरे। ओ तो कुछ भी कोन्या। फिर मैं सोचूं हूँ, वा पढ़ी लिखी, वा भी न्यू ना सोचती के ले माँ नै मैं गैल ले जाऊं, घूम फिर आऊं। बेरा ना किसी वो सै, सोणे सोण तै फुर्सत ना लागती उसनै भी। सोवे माँ बेचारी, 6 बजे तो उठ ले है। हाँ, देख, हमनै तो मैं तो थोड़ी सी कह दूं तो बहुत मेर आवे है। तो मेर तो आवेगी माँ। हाँ, मैं ही भूंडी लागू हूँ तन्नै, है ना? किसी बात करे माँ, तम क्यों भूंडी लागोगी? मेरी मेर भी कित बाहर भीतर लिया करे तू किसी ले हूँ ना। के कहा करे, मेरी सासू बढ़िया सै? बिल्कुल। मन्नै तो ना लागती तू। क्यों माँ, के बुराई सुन ली तन्नै? ना, बुराई भी किसी ने ना करी मेरी। फिर? मैं अच्छी है इतनी सै, बुराई करेगा कौन मेरी? हाँ, वही तो बात। ठीक सै, मांज ले तू कासण। ठीक सै। मांज लूंगी। न्यू बता माँ, सब्जी कही थी थारे तै, सब्जी मंगा दियो। कही थी मन्नै राहुल ती, इब बेरा ना ल्याओगा कि ना ल्याओगा, पर वो काम तो कर दे है। फिर बाबू तै कह देती रे, बाबू जावे परां नै, उनकी बाड़ी बो राखी है, लिया आता। अब वो सोमबीर कित सै, खेत कै ना जा रहा होगा, फिर उस तै कह दिए तू, ना मैं जा आऊंगी, मैं कह दूंगी भाई। गया माँ वो, मैं न्यू सोची थी फोन कर दूं। आधे काम करे सै यो सोमबीर भी, बेरा दिमाग कड़ै चालता रहे, तू उसनै ही बैठा के समझा दिया कर कम तै कम। माँ, मैं किस किस नै समझाऊं, न्यू बता दे। या भी बात सै, मैं ही समझाऊंगी उसनै, ना धर लूंगी ना इतना वो काबू में भी ना आवे। ठीक सै माँ। और मन्नै सुनी है वो बाहर बीड़ी सिगरेट भी पीण लाग गया के मैं। कितने दिन हो गए, साफ सफाई भी करनी पड़ेगी इनकी तार तार के मन्नै। देखिए, नरे रेत के हो रहे हैं, सारा एकली नै काम करना पड़ रहा है। पर इब लूंगी सारा नै एक एक लाइन पे मैं करूंगी इनका काम। बता, हाथ भी कोन्या पहुंचता, बेड पे चढ़ के सारे तारूंगी और करूंगी फिर एकली काम। ये क्यों चूड़ी टांग रखी है इतने दिन की? क्यों खंड गया? बेरा ना। यो के टेक दिया? पाछे संभालूंगी इसनै तो, पहला एक काम करूं, सो जाऊं, कई देर होगी, घणा टाइम लागेगा इसनै तो साफ करण में। हाँ, के मेरी बात सुणन लाग रहे थे चुपचाप? सुणन लाग रहा था मैं, आज तू के कह सके है? मन्नै के कह दी? मन्नै तो किमे कोन्या कही, मैं तो अपना काम करण लाग रही हूँ। अच्छा, आज तै पहला तो कदे कोनी देखी मन्नै तेरे तै न्यू, हैं? बैठ जा। बैठ तो जाऊंगी मैं। हाँ। बैठण नै वार कोन्या लाऊं, आराम में करूंगी, चिंता मन्या करे, ठीक? अर कति आराम तै करूंगी। अरे तेरा हो के रहा है, न्यू बता दे मन्नै। किमे कोन्या होया मेरे, के हो था न्यू बता, तू खुद तै गवार रह गया है, अर तन्नै है ना पढ़ी लिखी बहू आई घर नै, तन्नै वा भी गवार बणा दी। कितै पाणी ढुआवे है, कितै 5 बजे उठ के मन्नै एक न्यू कहे प्लाट में जा, भैंसां का काम कर के आइए, या के अच्छी बात थी तेरी, न्यू बता दे। तो न्यू बता, जो घर का काम होगा, अर वो तो करना पड़ेगा। इतना गवार कितना लाग्या मैं, हैं? पढ़्या लिख्या तो मैं भी हूँ। पढ़्या लिख्या है तो फिर कितै नौकरी करी क्यों ना, आगे पढ़्या क्यों ना, अर तन्नै मैं क्यों ना घर तै बाहर काढी? सरकारी नौकरी जरूरी, प्राइवेट तो करण लाग रहा हूँ। प्राइवेट तै के काम चाले है? किसने तेरे कान भर दिए जो तू तेज तेज बोलण लाग रही? मेरे किसे ने कान कोन्या भरे, ठीक है, पढ़ी लिखी हूँ मैं, गवार कोन्या, सारी बातां ने समझू हूँ। आड़े गाम में रह के इतना लांबा तो तन्नै मेरा घूंघट करवा दिया, किते शहर में रहूं तो आराम तै रहूं जींस टॉप पहर के, ठीक है? अच्छा। मेरी भी बात सुन लिया करो। तो ये म्हारा घर के संस्कार है, समझ गई? और जिस तरह हम चाहवांगे ना, उस तरह चलना पड़ेगा। थारे घर क्या की पहला फूट रही थी? हैं? वे देख के गए थे ना। म्हारे घरक्यां की कोन्या फूट री थी, लेकिन उननै न्यू ना थी के है ना, हमारी छोरी नै गाम में बसाई राखेंगे, जड़ कोन्या गड़ री आड़ै मेरी, बाहर भी जा सकूं हूँ, ठीक है? फिर जा ना। फिर ले चाल ना, मन्नै बाहर जाणा, कॉलेज में एडमिशन लेणा है, किताब ले आइयो, नाम लिख के दे दूंगी पर्ची पे। तेरे तै नाट ग्या था ना मैं, हैं? अर तन्नै माँ तै भी कही या बात, अक मैं पढ़ूंगी, पढ़ूंगी, हैं? फिर पढ़ना तेरी या जबान निचलाई डटै ही कोन डटै। एक बात बताओ, पढ़ना गलत है? अरे पढ़ना गलत कोनी, पर या बात तेरे बाबू तै भी कही थी, अक मखा ब्याह के बाद में कोनी पढ़ां हम। या कोई बात ना होती, पहला जो बात कह दी। और अच्छा, जो तू कहे वे बात सै। लकीर पे आपने लिख्या कोन्या था के मन्नै ब्याह तै पहला जो बात कह दी, वा लकीर पे लिख दिया है, अर या ए होवेगी। मन्नै इब कही है, तो इब आप मेरी भी बात मान सको हो के बहू कहवै है, ले मैं पढ़ाऊंगा, आगे करवाऊंगा। मैं तेरी कोनी मानूं। मैं घर के काम नै आज ती कोई नाटी थी? कोन्या नाटी ना। हाँ, तो फिर इब क्या था, के तेरे आग लागी? मेरै आग कोन्या लागी, मैं बस न्यू कहणा चाहूँ, बाहर लिकड़ ल्यां, कितै पढ़ ल्यूंगी मैं, सरकारी नौकरी लाग जांगे, पूरी जिंदगी ती आराम तो हो जाएगी, प्राइवेट नौकरी में किमे कोन्या धरया। अच्छा, तेरा कहने का मतलब यो है कि आपां इस घर नै छोड़कर बाहर रहांगे, या ए कहना चाहती हो के तू? कसूता काम है तेरा तो, या सोच बदल ले अपनी, ठीक है? अर इस घर तै बाहर किते कोन जाऊं मैं। आप कोन्या जाओ, मैं जाऊंगी। मन्नै आप तै तेरे बाबू धोरै मैं फोन करूं के? मिला ले मेरे बाबू धोरै फोन, मेरा बाबू तो पढ़ाया करता मन्नै। हाँ, पढ़ाया करता ना, कोई बात कोनी, तन्नै जाणा तो बेशक जा, पर मैं इस घर तै बाहर नै तेरे पां कोन टेकण दूं। या ए बात है ना, मैं चली जाऊंगी अर पढ़ण के ऊपर मैं लड़ लूंगी, ठीक है? पढ़ण के ऊपर मैं लड़ लूंगी अर मन्नै जाणा, मेरे तै इतना लांबा घूंघट कोन्या होवै, ना पाणी ल्याया जावै, ना और के काम होवै, ठीक है? मैं न्यू कहूँ हर्षिका, हाथ में न ठुआवै, ठीक है? कोनी लांबा घूंघट हो। अरे इब ती 6 महीने काट दी तन्नै। ल्याणी जाओगे ना साने, किताब ले आइयो मेरी। मैं ना ल्याऊं जब, तेरे तै लिख के दूं के या बात? मैं लिख के दूंगी पर्ची पे तै किताब कौन सी लेके आणी है, ठीक है? मैं न्यू कहूँ, आज ती म्हारे घर में ना किसे लुगाई के ऊपर हाथ कोन ठा है, अर तू मन्नै मेरा हाथ ठुआवै। तेरै कोन समझ में आंदी के? तेरे आगे हाथ जोड़ूं? हैं? मेरे आगे हाथ मन्या जोड़ो, मैं हाथ कोन्या जुड़वाती। मन्नै जो कही है, मेरा वो काम कर दियो। यो काम तो कोनी होवे, ठीक है? घणे पाणी मारना। मेरे तै भी यो गवार आला काम कोन्या होवे गाम में रह के। कौन सा काम कोनी करे तू? कोई सा ला ले, कोई सा कोन्या होवे। मैं न्यू कहूँ, छह महीना बोले यार, प्लीज मान जा। छोड़ो, आप तै कहणी है बेकार, हट ल्यो। मैं दे। रहण दो, मैं कोन्या कहमती, मैं अपने आप जाके ले आऊंगी। मेरे भी हाथ पां है। हाँ, तू पढ़ेगी फिर, हैं? हाँ। मैं तो ना जान तै मार दूंगा, बताऊं तेरे ती। मैं मेरे पापा धोरै फोन कर दूंगी, हाथ ला दिया है तो। बता दूं मैं। बतेरा कर दिया थारा। ठीक सै, तू तेरे बाप धोरै फोन ए कर ले, बेरा पड़ जाए तेरे बाबू नै भी। मैं ला लूंगी, थमनै बेरा लाग जाएगी। क्यों पढ़ी लिखी लेके आओ थे, लियाओ ए 10वीं पास, थारे पूरी जिंदगी धंधा ना पीटे तो। आड़ै पढ़ी लिखी की लाग रहे हैं, कती ए बेइज्जती तारण। मैं ल्याऊंगी इनका, काम करूंगी सा, देखिए। जाऊं आड़े, छोड़। आड़ै रोज चक्कर काट काट के चल्या जा है, यो ना देखते खागड़ कूद कूद के जा ही मैं, देख ले तू एक बार। नू के देखा है, ये बचने का जणू तो। अरे खागर नै तोड़ दिया, ये देखूं सूं लठ काढ्या था यो। कै दिन का देखण लाग रहा तू, हैं? इब तो या दीवार ना चढ़ी तेरे तै। चार दीवारी करवा दे, चार दीवारी करवा दे, ओ घोड़िया है। टेम लागेगा, एकदम सारे काम ना होया करे। यो जाल लाग रहा रे, दिखा कोन तन्नै? घोड़ी, तेरा घर बसा दिया होगा ना, तेरा आण की तो ना थी, गुट्ठे मान माणस सै तू, तन्नै लुगाई चाहिए पूरी लांबी ठाडी। वो तेरा भला हो जाए, फिर शान करे किसने घर बसा दिया तो? ना और किसके ऊपर, किसके ऊपर शान करूंगी? शान तो तेरे ऊपर, ब्याही तो तेरे आ रही हूँ, हैं? किसी और पर शान करूंगी जाकर? कमी छोड़ी आराम से। करो, जी सा ले रही सब, और की चाहिए? अच्छा, तू तो जी से ले ना रहा है, टाइम पे टुकड़े तन्नै मिलण लाग रहे हैं। ये चार दीवारी फूकी थी, इस तरह करवा दे, या तेरे तै होती कोन्या, के रपिये कोन्या रहते, सापड़ गए के? नू का टीकड़ी तो बड़ा होएगी, टीकड़ी ना बना, तेरे फूकूंगा ठा के तन्नै फिर। हाँ, मन्नै फूकेगा, पड़ोसियां में देख, बहू कती ना आराम तै रह सै, हैं, मैं फूकूं तेरा धंधा, है? तू नहीं बहू की रोटी खा ले, तू बना के दे मन्नै पलोथणे, जब खाऊंगा मैं। तू सल्फास दे दे ना, फिर रोटी बनानी ना पड़ेगी। इसा टाइम आ गया तो वो भी करती हूँ तेरे ती, मैं सल्फास भी दे दूंगी। वो तेरा भला हो ज्या। देखिए, तेरा मुंह तक ऐसा है। चल, पाँच भी दे दूंगी। अरे, मैं मर गया तो तू मांगेगा तो देगा, तू कहे है पाँच देण की, तो मैंने तो ना कही। हाँ, ये तो कित्ते चली जा, कित्ते आ जा। कित्ते तोरा है तेरा, ना पर तो 70 बात बना, तन्ने बेरा है। हाँ, तेरे ऊपर ठोरा सै मेरा, है ना? हाँ, सा कहेगा, हैं? आदमी तो एक ढाल हो, लुगाई की कदे स्याणी बनती हो। लुगाई कित्ते ढाल ना होती आदमी की, ठीक है। ना तन्ने तो लुगाई का तो बोझा बोझा बैरी हो सै, तन्ने बेरा कोन्या के। मन्ने सारा बेरा सै, झाड़ झाड़ बैरी हो सै लुगाई का, ठीक है। पर वो लुगाई लुगाई भी देखी जा है, हैं? अर झाड़ झाड़ देख्या जागा। तू गर्म ना हो, तन्ने हरिद्वार घुमा ल्याऊं, नैनीताल चालूं, बता। तू क्यों खामखा पंगा में पड़ तू ये सपने ना दिखाया कर, हजार बै कह रखी है, मन्ने सपने देखणा शौक नहीं सै। हकीकत में तू कह तो मैं तेरे गेल्या हो लूं, चालूं है। तू के बना रहा है? सपने भी साची हो जाया करे। तड़के चाल गाड़ी जा, तन्ने बेरा है, देख हो जा भी रोज जा सारे जणे। बोल। तू पहलड़ी बार भी कहा था, गाड़ी तैयार थी, हैं? टाइम पर नाट गया, मेरा ब्योंत कोई ना जाण का, हैं? घसड़ दे ही नाट जाएगा, तैयार करके मैं तू। मर गया, तड़का फेंकड़ा स्नान करवा ल्याऊं, सारे की टाला होगी थी। सारे ही टाला होगी तो फिर मन्ने कह, तू लेके चला जा, उनने के ऊपर बसा रहे तू तो, मन्ने वे जाएंगे तो ले जाएगा, एकला मत हंडा के ले आई मन्ने तू कित्ते भी। थोड़ा दे, और सारे जणे हो ना, उसमें तन्ने बेरा बातचीत हो जा, जी लाग जा, हैं? ई तू जी तू पड़ोसियां गेल्या लाओगा, हैं? मैं कोई मेरे गेल्या तेरा जी कोनी लागे? बालकां ने ले चल लिया कर तू, एक साथ होया करे, एक आदमी का साथ होया करे। गाम गुआंढ गेल्या तेरा साथ हो गया, घर में बालकां ने बहुआं ने कह दिया कर, चल लो गेल्या, हैं? वो अपने न्यारे घूम आओगे, वो बेचारी पल्ले में तेरे के, तू कौन सा बूढ़ा होगा, तू नहीं न्यारा जा सकता मेरे गेल्या? अरे मेरी सूरजमुखी, तू नाराज ना हो, कह तो पर्सनल गाड़ी कर दूं तेरे खातर। तन्ने लपोसे तो लाणे आवे, तन्ने नू बेरा सै या छो मोरे तो तन्ने मनाणी क्यूकर सूं, हैं? तन्ने कदे ब्याह होया जब पर्सनल गाड़ी ना करी, इब तो बुढ़ापे में पर्सनल गाड़ी करके मन्ने तू लेकर जागा। या बात कह के ना, मेरे तो गेलड़े दिन याद आ गए। तू नू बता, ये घूमण चाल लगी, पर्सनल गाड़ी करूं, जींस पहरेगी कि या वो घाघरा सा उसको पहरेगी, वही दुआ जाऊंगा बस। मैं तो सारे पहर लूं, जींस मेरे सुथरी लागेंगी, घाघरे मेरे सुथरे लागेंगे, के सुथरा ना लागता मेरे, हैं? मेरी माँ तो छैल सी सुथरी छोरी जाम रखी सूं मैं। ना, कमी कोई कोन्या। शिल्पा शेट्टी ने पर बैठा हो सा। मैंने तो पोस्टर देखा था, कटिंग करवाण खातर गया था, मैं, या छोरी कौन है इब के मैं घणा नहीं बोलण लग गया तू, हैं? कड़ा तू शिल्पा शेट्टी ले आया। मन्ने बेरा मैं किसे तै कम कोन्या, मैं बहुत हूर की परी सूं, मेरी माँ ने अच्छी बढ़िया तरियां जाम रखी सूं मैं सुथरी। अर तू नू कर, इब चालता होता चाल, इब चार दीवारी का बता दे मन्ने के करना है, बातां में मत लपेट तू सारी बातां ने, काम की बात सै उसने छोड़ के ना उड़ै घूमण चाल लिया तू। अरे भट्ठा पै जाऊंगा, ईंट देख के आऊंगा, जिब ईंट आऊंगी, जिब खिंचवा दूंगा, और कह के गाड़ी भी लगवा दूं। ये डांगरां के मार मार के जान लाग रहे खागड़, मन्ने तो इनकी चिंता रही, भैंस बेहतड़ सै। तू चिंता ना कर दो, ठीक सै। ईब तो देख दिन छिप गया, सवेरा होगा ना, और जिब अपने 5000 ईंट बतेरी मन्ने दिखा। वो तन्ने हिसाब किताब बेरा सै, वो अपने बालकां ने बूझ लिए, राहुल ने बूझ लिए, सोमबीर ने बूझ लिए। अरे दो मिस्त्री लगा दूंगा, एक ही दिन में खींच देंगे। और बोल। बालकां तै भी तो बात करेगा। रपिये ले रहा सै इतने, वो छोरा राहुल है, वो कंपनी में इब तनख्वाह मिल गई होगी, वो धोरै ले लिए के मैं। तो उस पर भी ले लूंगा ना, मेरे खाता में पड़े सै, एटीएम तेरे धोरै सै। आजकल तन्ने बेरा खटका दाब पर पैसे लिकड़े सै। हाँ, नए जमाने का हो रहा है तू तो, खटका दाब ते रपिये काढ़ लिए है। अरे वो बैंक वाले कह थे कई गुट्ठा बार टेक का तू। गुट्ठा के निशान से घिस गए, कहा था, बोले, ताऊ बोले, एटीएम बनवा ले, गुट्ठा के क्यों चक्करबाजी में पड़े? ये दो पिलसण मंगवाई, देख मैंने भी। मान जा, इब तू बूढ़ा हो गया, तेरे गुट्ठे निशान ना आते, मान जा तू इब। तू ना मानता अपने आप ने, तू तो सोचा आज मैं जवान सूं। तू तो पागल हो रही है, बावली बात ना कर, आदमी बूढ़ा हो, दिल बूढ़ा ना होता, तन्ने तो बेरा होगा। हाँ, तू मान गई, मान गई, तू जवान है, तू मन्ने आज भी जींस पर आवे है। चाल इब घर ना हो ले, चाल। फिर कॉफी बना दिए, कप चाह तो रहने दे आज। बुढ़ापे में ना बिगड़े, ना राल गेरे, तू हलवा भी खवा दूं, चल। तू सोवे मेरे गद्या पे, मैं पानी। हाँ, किन्ने? मैं तो घेर में जाऊँ हूँ। अच्छा, तो चाय बना ले रे, फिर चल जा घेर में। हर्षी कर रही, उस पे बनवा लियो। ये उसने कहूंगा के चाय बनाने की? तो माँ तो कह दियो, माँ कह देगी। हाँ, तू होया पाछा माँ ने कहूंगा मैं। तू क्या करेगी? वो काम तो पाछा भी हो जाएगा। हाँ, तो ठीक सै, मैं बना दूंगी बस। हाँ, तो यार घेर का काम पड़ा रहो, तुमने चाय जरूरी। तन्ने बेरा, जिस तरह और काम होया करे ना, नु चाय भी जरूरी हो आदमी ने। और जो आदमी खेती बाड़ी करे है, उसने सब तै प्यारी चीज लागे है चाय। तो चाय थमने ही भावे चाय, राहुल तो कदे ना पीवे। अरे वो तो कंपनी में नौकरी करनी आदमी है, एसी में बैठ के अपना ऑर्डर चलावे है। अच्छा, एसी में बैठने चाय ना पिया करे? वो कॉफी पियो है ना, कॉफी पिया करे। कॉफी पीवे, चाय तो ना पीवे। हाँ, तो फिर कॉफी ज्यादा दिक्कत दे, मैं तो कहा करूँ उसने, म्हारा हरामखोर, कॉफी ना पिया कर तू, चाय पिया कर। ज्यादा बहाना ना लगा, तन्ने मिल जाएगी चाय। ठीक है? हाँ। तो अरे वाह, आज तो ड्रेस भी अंडी काटी, कड़े तै ल्याई? पुराणी साड़ी है गुग्गा, ध्यान दे लिया करे। अच्छा। पर ध्यान तो तेरा खेत में रहवै है, बहू पे ध्यान थोड़ी ना है तेरा। हाँ। के पहरे है, के ना पहरे है, कोई मतलब ही कोना। अरे स्याणी, जब खेत में ध्यान ना दूंगा ना मैं, तो ओड़ै वे खांगड़ अर वे गांड है अर वे बढ़ जाएंगे। वे जुरार बो राखी है, बाजरा बो राख्या है, और के बो राख्या है, वो खाए जाएंगे, तो फिर कड़े जावां यहाँ पे। अर वाए बात सै, आए छठे महीना अपन वो भी चाहिए, अनाज भी चाहिए है। हाँ, तो अनाज तो चाहिए, और के भूखा मरांगा। अरे एक बात सुणे, माँ नै तेरा बेरा लाग गया है बीड़ी का। अरे, तो तन्ने के कही फिर? मैं के कहवै थी, माँ मन्ने ना बेरा, पूछ लियो थम। तो के बात होगी, मेरा बाबू पिया करता लुक लुक के, मेरा दादा था। तो तू भी पीवेगा? अरे वो बेरा है, कई बार ये आदमी जद काम करता रहे ना, जे तो बेरा कोन पाटे है। अच्छा। अर आदमी ठाली हो जाए ना, तो उसका किमे न किमे करण का जी करे है। अरे बीड़ी और सिगरेट होने को जमाया, तो पी लिया करा। तो उस जेब में रखे ना करो ना फिर। जेब में ना रखा ना, तो कुकड़ी इतनी भुंडी उठ जा है, जो तो इब्बे लिया गाम में जाया और फिर खेत में आ जाइए। फिर वो दोपहर में बाजना थोड़ा अजीब सा लागे तो। सही सै, बीड़ी तो शुरुआत करी है, आगे आगे सिगरेट, दारू और के के होया करे, सारे नशे करण लाग जाओगे ना। अरे स्याणी, जितना नशा बीड़ी और दारुआ में कोनी होंदा ना, उतना नशा तो तू करवा दे मेरे। मैं तन्ने देख दे नशा में हो जाऊं हूँ, मेरे समझ में कोनी आंदा, मैं और किमे काम करूँ कि ना करूँ। बस मन्ने तो सारी हाण तू ही दिखी जा। कुछ भी। हाँ, कुछ भी, अच्छा, कुछ भी क्या है, तू रही। रहण दे, बचण के बहाने ना ढूंढ्या कर, ठीक सै? कुछ कहूंगी ना फिर मैं, थोड़ी बहुत तारीफ कर दे या तो चुप हो जाएगी। हाँ। फिर सही है यार। माँ अपना आप बात कर लेगी, मन्ने के। बेरा है, तारीफ तो उस आदमी की करया करे हैं, मतलब पाणी तो उस आदमी का मारया करे हैं जो दूसरा और उस पर काम कढवाणा हो। और तू तो अपनी है खुद की, तो घर की वाए बात सै, नहर सै, कोई आए पाणी घाल ली उसमें तो। सही बात है। तन्ने बेरा है ना, माँ ते फिर मना कर देगी कि ना माँ, यो थोड़ी पीवे है बीड़ी, और कोई पीता होगा ना। अरे तो फिर समझूं मैं, रहण दे। माँ भी समझे इस बात ने, क्योंकि जद बालक है ना ब्याह ठाए जा अपने, मतलब जद वो कहा करे ना, कुकर बाबू की जूती बोल्या बेटे का पैरां में आण लग जा तो बराबर का हो जा है वो। उसका बाद में कोई किमे कोन पूछे। ठीक है, तो वो मन्ने ना एक काम था आपसे। मेरे भाई का फोन आया था, उसने 10 एक हजार रुपये की जरूरत थी। क्या खातर? होगा कुछ काम है, बिना काम तो वो मांगता कोनी। एक बात बताऊं, पहला भी मन्ने 50-60 हजार रुपये दे रखे तेरे भाई के। फिर के हो गया? दारू और सट्टा में उड़ा दे। दिमाग खराब है तेरा, दारू दूरू कोनी पीवे वो, कुछ वैसा काम आपका भाई की बात आ जाती तो बोले वो दारू दूरू कोनी पीवे, और मेरा भाई की बात आ जाती तो बोले वो तो कॉफी पीवे है, वो तो यो करे है, फलाना धिक्कड़ करे है। छोटी बात ने तू इतनी बड़ी बना के धर दे, स्याणी। देना पैसा। अरे, मतलब, इब है कोनी यार, कड़े ते द्याऊं। यार, उसने नु कही थी, आज शाम तक करवा दिए। देखो ना, किसी और पे मांग लो। देख स्याणी, बात इसी है, इब हाल घड़ी पीसा है कोनी, क्यों बाड़ी बुआई थी, बाजरा बुआया था, और वो किल्ले बुआए थे, इब इतने किल्ले बुआना, और फिर उनमें बाड़ी बुआना, और फिर उनमें बाजरा, और तो ये काम तो नु चले जाओगा। फिर एक काम करो ना, रविंद्र कन मांग लो। हाँ वे, रविंद्र कानी मांग के काम करया था। अरे उसका तो कड़े ही इतने रुपये, उसने 2000 रुपये मुश्किल ते गेरे थे। उस खातर भी जमा नु बोल्या, आज दे दे, मन्ने तो इब्बे जरूरत है, इब्बे जरूरत है, इब्बे जरूरत है। हजार दोस्त है थारे, आमीन कन ले लो। आमीन कन ले राखे हैं 50,000 रुपये। मतलब कोई सा बंदा छोड़ रखे तने जिस पे तने रुपये ना ले रखे हो, हैं? वापस भी देना है ये? के? ना, कोन छोड़ रखे। वाह, सही सै, कर्जा सिर कर दे, फिर बाद में तारेगा कौन? जद अपनी फसल आओगी छठे महीना में, जद सब के उतर जाएंगे। मन्ने तो सारा तनो भी कह रखी भाई, ब्याज ले लियो तामे, लेकिन पीसे दे दो। लेकिन वे मेरे खास यार बंदे हैं। डट जा, मौसम का कुछ ना बेरा, फसल उसल। ये ताला क्यां तै मार दिया बाबू इसका? भाई डांगर डूंगर बड़ा हाड़ उजाड़ हो जा सै। हो लिया उजाड़। क्या हो गया? इब अपना घर ना होगा उजाड़। तो की बात हुई होगी, नु क्यों होगा? बात के, उसका बाबू तो नाटे थे, अक या कोनी पढ़ानी, कोनी पढ़ानी। हैं? या कितनी पढ़ी लिखी है बाबू, नू बता ना। भाई जितनी सै उतनी ले ठीक सै। फिर नू थोड़ी ना म्हारा सर में बुड़ के भर गया। बाजी तो नू कह था, इसका बाप भी चौधरी साहब है, जो आप कहोगे वो एक काम करेगी। और कीड़िया खुड़का कोन्या होण दे, समझदार सै, अच्छे संस्कार दे रखे सै। ये भगवान जाणे कड़े संस्कार गए भाई इसके, कड़े कोन्या। फिर मैं तो नू कोन बोल्या करूँ बेटा, घर में झगड़ा हो, अच्छा कोन लागे, चार आदमी नू कहवैं, देख इनके घर में जो तो बाज रहा सै। दुनिया सवाद ले, इसा काम क्यों करा? मन्नै तो इसतै कह दे, अक ना तो तन्नै पढ़ना, ठीक है, घर का काम करना पड़ेगा। न्यू बोली, मैं तो को करूँ ना। दुनिया पढ़ै भी सै भाई, घर का भी काम करै सै। और या तो पढ़ाई पढ़ाई नै रोवै सै, इसी इसी लुगाई सै, नौकरी लाग रही सै, सारा घर का काम करके जा, असां नै फेर करै है। अब घर में नौकर भी ना लगांदी, घणखरी तो इसा लोभ कर ले है, दवाने म्हारे घर नहीं बचेंगे। मेरे तो न्यू समझ ना आंदी, के चाहवै के है? भाई से पूछ ले, ये म्हारे बरगा तो पूछेगा तो ये तू भी न्यू कह दे, बाबू तू और बड़ा इसके लिए माथा मारै बहू के लिए। ये भाई तू ही पूछ सकै सै या तेरी माँ पूछ ले भाई, देखे। ये मैं बेटा अच्छा थोड़ी लागूंगा उसके लिए, जबान के मारता। पूछूं बाबू उससे मैं? भाई पूछ ले भाई, तू चाहवै के है भाई, क्यों काम कोनी करदी? बता। और तन्नै रहना सै अक नहीं रहना, आड़ै वा बता दे। उसने कोनी रहना। हाँ तो बस। फिर इसका बाबू नै बुलाऊं फिर आड़ै? इसका बाबू बुलाना ही पड़ेगा ना, अपना आप बुला लेगी, बचगी मेरे पे। भाई नै बुलाऊं, बाबू नै बुलाऊं, जिबे सलाह घालेगी। और भाई ये बहुत लफड़े हों सै, या न्यू घर में तो रहना है कोन्या। ये केस का लफड़ा में एक आदमी अदालत में पां धर दे, उम्र गुजर जा सै, केस बड़ में कोन्या दे लोगां के। इसके भाई ए बुलाना पड़ेगा। हाँ। जब ए बात बनेगी ना तो कोन्या बाबू, ठीक सै। और आजकल दुनिया पढ़ी सै या कि हाँ, भी और बोला थी, बचगी बस, मारी देऊं रे। भाई, ये तो लोगां के रंग देख के ना, और ये देखा सै ना, पड़ोस में भी हो रहे सै लफड़े, न्यू सोचैं हैं, उनका ना बिगड़े, तेरा के बिगड़ेगा बस। हाँ, तो वैसे यही चीज सै, न्यू सोचैं ये तो बोलना कोनी। हाँ। ये न्यू ना बेरा कि इनके संस्कार सै, और तेरे संस्कार देख ले, के है, के नहीं। भाई, न्यू कह दे, मारी तो ना, हैं? लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, ठीक कोन्या झगड़ा। ये डाल्या करेगी फोन और लाल बत्ती और आड़ खड़ी हो जाएगी अड़ा की ना। बेरा कोनी बाबू, कति जीना हराम कर दिया इस लुगाई ने तो। ठीक सै, हैं? तो तू इतनी चिंता ना करे और रोटी राटी खा, तू नहा ले, तो तेरा कसा हो रहा सै। के अलगस हो रहा है? मैं तो आया था, मैं खाली कि रोटी पानी खाऊंगा। भाई, ड्यूटी करे, आड़ै रहो, के के करे, जान राशि हो जा भाई, जो आदमी कमावै उसे नै बेरा है, की ढाल पीसे बणै सै। बात तो बहुत कोई मार दे, कमांदे जोर पड़े बिना हड्डी की जीभ सै ना। तो या तो मैं कहूँ ऐसूं, जबान तो वो कोई मार दे भाई। ठीक है, मेरे से सोमवीर तै ही कहनी पड़ेगी भाई। सोमवीर तै कह दे, वो कौन काम चल रहा है? कह दे भाई, थाम न्यारे हो जाओ, ठीक सै। जब इस लुगाई नै बेरा पाटेगा, अक न्यारे होया पाछे काम कुकर करया पहले तो भाई घर में कीड़ी का खुरका को था ना, ये बेरा ना कुकर के पा गया, के कोनी खो दिया इनने। ना तो सारा काम तो सुथरी ढाल होया करदा। ये कोनी होवे, ठीक सै। न्यू बेरा ना किसका धोरै तो या जाके बैठे है, अक बेरा कोनी कौन इसका धोरै आवै सै। भाई, मैं तो घर नै रहूं सूं कहीं पर, थोड़ी कहीं बार वैसे प्लाट में बैठ जा, परस में ताश खेलण चले जा। मन्नै तो कोई, तेरी माँ भी तो रह सै, न्यू भी सा कौन आवै साड़ै। मेरी माँ का भी पा कोटी कन है, कदे किसे के जाके बैठा ही, कदे किसे के। भाई, वा भी थोड़ी घणी बार जाना पड़ जाए। लोग वो है, अगर रमेश का बैठी रहे साबा दिन। भाई, रमेश का तो कौन बमाई तो सै के बाहर तो कौन जांदी थे। और भाई, घर आऊं तो आया जा करे वहाँ से मेरे लिए भाभी, ठीक सै। उन वो दुकान कर राखी, उसमें एलईडी वो टीवी देखी जा बस। तो एलईडी तो आड़ै लगा राखी तन्नै, अपने के साथ कोनी है। तो वाह बात सै, उरे फिर वो भीतर बड़न दे जब ना। हाँ, यो भी रास्ता सै भाई। ये हम तो एलईडी देखा कोनी भाई, हमने के करना थी इस टाइम पर देख के फिल्म फलाम। ठीक सै बाबू, कोई बात ना, जिस तरह जो तो ताली दूं के प्लाट की? ना, मैं क्या अटके मैं? आड़ै ना, आड़ै नाले होती बन रही है। ना, मैं तो नहा लूंगा, नहाऊंगा तो, ना तो शाम ने जाऊंगा ड्यूटी पर, जब भी नहा लूंगा। फिर चाल तो थोड़ी घणी बार आँख मीच ली, 1-2 घंटा। और क्या? ड्यूटी पे जागा, जा। यार हिमांशी, मन्नै तो कह दी थी किताब ले आइए, अर है ना, मन्नै पढ़ना है। बहुत घणी काम कर कर है ना, मैं कति थक ली, तन्नै बेरा कोन्या। आज तेरे तै सारी बात बताण लाग रही हूँ, ठीक? इब ज्ञान आया इतने दिन में मन्नै के मन्नै काम कोन्या करना चाहिए, पढ़ाई पे ध्यान देना चाहिए। क्लास में कदे आपां कट्ठे रहा करते, अर आज देख ले तू। वो गितवाड़ में ना गोबर गेर अर गोसे की हील भर लेंगे। ठीक है माँ, फोन फेर करूंगी मैं तेरे धोरै। हाँ माँ। गोबर गेर अर हील भर लेइए गोस्या की, जा। माँ, मन्नै काम कोन्या करना, बतेरे दिन मन्नै काम कर दिया, मन्नै काम में मन्या लगाओ, मन्नै पढ़ाई करनी है, मन्नै किमे करण द्यो। फिर तू के करेगी, म्हारा सिर फोड़ेगी? सर क्यों फोड़ूंगी, मैं पढ़ूंगी ना, मन्नै पढ़ना है। राहुल ने तेरे ते के कही है? राहुल ने मेरे ते किमे कोन्या कही। मन्ने किताब ल्याण की कही थी, अर मेरी किताब लियाओगा आज भिवानी तै, अर फिर मैं अपनी ऑनलाइन कोचिंग लूंगी फोन में। उन्ने कही है किताब ल्या के देगा तेरे ती। वो ना ल्याओ। पढ़ेगी तो गैल गैल बराबर के काम भी करेगी। नू ना है के वा बड्डी आली है, वा ए पे ले जाएगी सारे कामां में। मैं एक आधा काम करवा दूंगी, मन्ने नाटी है काम की। एक आधा क्यों, बराबर खींचेगी, किताब आओगी जब तो करेगी, बता कितनी किताब आ गई, इतना तो काम करेगी तू। बराबर काम खिंचवा दिया था, फिर पढ़ूंगी कोड भर, रात ने पढ़ूंगी, फिर दिन में फिर वो एक काम करूंगी। बुआ, मैं नू कहूं, जब तेरी किताब आ जाए जब पढ़ लिए, इतना तो काम का हाथ ला ले। अब तू पढ़ते नौकरी पर लाग जाएगी, लेफ्टिनेंट लाग जाएगी तू। काम तो वे जो नौकरी करे ना, वे भी करे हैं घर में, तड़के करके जा, सांझ ना आके फिर कर ले हैं। माँ, थोड़ा बहुत मन्ने काम करवा दिया, और मन्ने फिलहाल फोन में न्यू देखना एडमिशन कौन से कौन से कॉलेज में चाल रहे, मन्ने एडमिशन करवाना, फिर मैं लेट हो जाऊंगी। ठाली बैठे जब देख लिए, फोन का तो काम सही, इब तो काम कर ले। माँ, ठाली बैठण में तन्ने न्यू बेरा है, वारी सोया जावे है। वारी सो तू के करे? फोन में देखण लाग रही हूँ, कै दिन हो लिए। ये फोन ना फोन है, ये नाश की जड़ है, फोन हो रहे हैं आजकल, हैं? माँ, बाहर तो थम जाण देते कोन्या मन्ने कती भी। इब घर ना बैठ के ही फोन में तो देखूंगी तो। किसने नाटी है तेरे ती? किसने नाटी है? तेरा जी करे जब तू लिकड़ा है, तेरा जी करे जब तू बड़ा है। काम कौन करे? काम तो वा एकली लागी रह के, मैं लागू सूं काम के गैल उसके। माँ, बाहर लिकड़ू है तो किताब की कोन्या कहूँ है। अर रही बात बाहर लिकड़न की, इब लिकड़ जाऊंगी, बाप ते भी कह दी मन्ने। हाँ, इब तो लिकड़ जाएगी, कती एक छोड़ के चली जाइए, लिकड़ जाएगी, बैठ के ना उड़े बाहर पढ़ लिए, तेरे घर के धोरे बैठ के पढ़ ले चाहे, उड़े पढ़ के पूरी क्यों ना करके आई तू? आड़े लाग जाए लेफ्टिनेंट, कमा कमा के तो देव है, आड़े तेरी पढ़ाई करो, सबके मारे भोपे में भरते हो तम। इब लाग जाऊंगी लेफ्टिनेंट, मन्ने तो कह दी थी मेरे बाबू ते, न्यू न्यू पढ़ाई की। लागण का भी टाइम आओगा, लागण का भी टाइम आओगा। इब तो घर का फूक लेके मैं। के काम करवाना, न्यू बताओ। जब तेरे ते इतनी बार रो ली, गितवाड़ में चली जा, गोबर गेर ले जा। कोन्या हो, घर का बता दो, मैं कोन्या जाऊं, मन्ने छोड़ दिया। दीदी ये संभाल लेगी, मेरे तक क्यों संभाल लेगी? वा के मैं ऊपर तो पड़ रही है, हैं? ज्यूकर तू तेरी माँ ने जाम में रखी है ना, नुआ उसकी माँ ने भी वा जाम रखी है। आधा काम कर लूंगी, बर्तन बर्तन धो दूंगी, जल्दी हो जाएगा। और फिर कित सै बर्तन? दिखे सै बर्तन आड़े? ले आऊंगी के मैं, चून भेज दूंगी। चून भेज दे, चून तो उसने भेज दिया। ये पोए ओड़े काम करेगी तू। फिर साग बना दूंगी, साग कर दूंगी मैं एक आधा। मैं पलाट में कोन्या जाऊं, बात या है। और मैं नू कहूं तू पलाट में जाएगी। मैं पलाट में कोन्या जाऊं, मन्ने इब गोबर में दबा, साफ सीधी बात है, मन्ने लागना है नौकरी। अच्छा, तने इब गोबर में तो, कल तू नू कहेगी, म्हारे में तो बांस आवे, हमने भी गितवाड़ में गेर देगी, ठा के ना तू है, तेरे ऊपर चालांगे हम। पढ़ेगी जब पढ़ लिए, इब तो काम फूक ले। माँ, तन्ने रोला करना सै। हाँ, मन्ने रोला, मैं तेरे तै नू कहूं, रोला तो तू करवाण लाग रही, ते तो आराम सी बात मन्ने नू कही, तू गितवाड़ में गोबर गेरा, वो तन्ने सुनाई नहीं आती, वो 70 बात बताण लाग रही, मैं पढ़ूंगी, लिखूंगी, फलाण करूंगी, ढकड़ करूंगी। मैं कोन्या करवाती के मैं काम, बात खत्म। तई घर में भी नहीं रहोगे, राव लाओगे ना, तो आज ये फैसला होगा, तू करेगी कि ना करेगी। अब पढ़ के तू लेफ्टिनेंट लाग गई आड़े। मैं इब के मैं कोना करती, ठीक सै ना? मैं तेरा पीछा छोड़ दूंगी नू है, जब तू सारे काम ना कर लेगी। थम मने क्यों दुखी करण लाग रहे हो? मने तो तू कर रही है हमने। ठीक है, एक मैं पढ़ाई है तो नाश करा देगी म्हारा, काम करवा दे, तू पढ़ भी लिए, तने कोई नट है? चल मेरे गैल प्लाट में करवा दूंगी माँ, एकली कोन्या हुआ है। दे मेरे तो रपा है अंदर, तो एकली जाके ना तू करया और पाछा उसने भेज दूंगी। मेरे तो हिल कोन्या उठा, मेरे सर में दर्द हो रहा है। कितना सर में दर्द रहोगा? सर में दर्द तो मेरी उम्र हो रही है, मैं बहाने लेकर ना पढ़ती, तू इतना पहला बहाने ले ले पढ़न लगी। माँ, तन्ने मेरे सर में दर्द कर दिया। मन्ने कर दिया? तड़के की बैठी बैठी सर में दर्द तो तू सबका कर दे। चल भाई। हर्षिका, कित जावे है? कित जा थी, अपने घर ने जान लाग रही हूँ। रहिए सुख तै इब, कर लिए सेवा। के बोलन लाग रही है तू? और घर नू क्यों जावे है? किसी तै बताई है तने? कहीं तो बताने की जरूरत कोनी, सबने दिखे थारा कर्म, के करो थम। माँ, के हो गया? देखियो। ये बैग किसे ठा रखा है? कित जा? देख ले, देख ले भाई, क्यूकर लाग रहे हैं मेरे गैला। मैंने तो पूछी है कित जा है, नू किसी ने भाई गैला कित जाऊंगी, अपने घर ने जान लाग रही हूँ। फिर म्हारे तै काना गल है कि मैं घर जाऊं, लेण आ रहा भाई, के मैं तो बात बताओ है म्हारे ती। बताण जोगे थमने मैटर ही ना छोड़ रख्या ने। मैटर ना छोड़ रख्या, हमने करया के है? बेटा, तू बता दे हमने। सारा दिन काम में लगाए रखो, पढ़ने दो ना इन्हें। ऐ की पढ़ाई खराब होने लग रही, थमने खुद तो दिखे कितनी मेहनत करे। करवा लिया? बावली बात करे सै। बावली बात, बावली बात भी मैं ही करूँ हूँ। हमने कौन सा काम करवा लिया? एक आधा तो काम भाई देख, ब्याह का आ रही है भाई, मैंने कही थी कि मेरे तो थोड़ा बहुत काम हो सके है, मैंने काम में मन्या घसीटो, माने कोन्या ना, प्लाट का काम तो करना ही पड़ेगा। प्लाट का सारा काम या करे है, एक आधा काम कह देता है, इसका आग लाग जाए। बता भाई, घरां है तो काम तो करेगी। क्यों जी, यही चीज करके ब्याह के लाए थे के? पहले तो बोले पढ़ावांगे, नू करांगे, कित गई वो चीज? पढ़ाण लाग रहे। तो फिर पढ़न तो दे ही ना रहे थम। ना, एक बात बता दो, किसने कही थी पढ़ने की? तेरा बाबू ने नू कही थी? मेरा बाबू ते आगे जुकर थामने करना ना उस तरह कर लियो, समझ गया? फिर बाबू, बतांदा क्यां तै कोनी? भाई, अपनी जबान तै फिर के बताऊं इनने? जब तो इन्हें बेरा कोन्या। मन्ने भी तो पढ़ाई की ए कही थी, मन्ने पढ़ाई की कही, के बोले, काम तो करना ही पड़ेगा, यो थोड़ी ना आया करे। तू मत पढ़िए, तेरे तू पढ़ ले, लेकिन थोड़ा बहुत काम तो कराओगी। मेरा बाबू स्यामी खड़ा है, यही शर्म रह रही है बे। ना भाई। देख ले, इब तू देख ले, तेरे आगे सै सब किमे। म्हारी बता रखी, अपनी भी बता दे इब के एक आधी। तू के कर रहा है? उल्टी मारता बोल रहा है भैया। भाई, मैंने पढ़ाई की कही थी, ये मेरे ऊपर दाब देण लाग रहे हैं। फिर क्या किताब दे दी तेरे ते? आ बेटा, तन्ने के बेरा कोन्या, जो लुगाई नौकरी करे है, जो सरकारी लगा ले चाहे प्राइवेट वाले, घर का सारा काम करे घर का। या नू कह मेरे ते, इस घर नै छोड़ के ना, चाहे बाहर किते रह ले। ना, नू बता दे, तेरा ब्याह हो रहा, तेरी बहू अर के घर का काम ना करती है, वा बाहर कमाण भी जावै, घर का भी फूका कने बता दे, ये इस तै नहीं होता। या ने तो मेरे तै नू कही कि तो मन्ने पढ़न तो देते ही कोनी, काम ही काम करवा। बूझ इस तै के कह रखे हैं, भाई पढ़ भी ले, नौकरी भी लाग दे, पर काम भी थोड़ा बहुत। पढ़ा तो सै, हमने के तेल काट दिया इसका। अर किताब की कही, किताब ल्या दी, और के होवे था? ये अच्छी बात ना है तेरी। मैं इस तै नाट्या, कोई बात कोनी, मैं कोनी ल्याऊं किताब, फेर भी वो कोई बात कोनी ले। और बेटा, गलती तो तेरी सै, कम तै कम फोन मार तो पूछ ले करके। हाँ? मैं के करूं मौसा, एकदम तो बताई है मेरे ते तो। हाँ, लाडली बेबे सै ना, आ गया। ये लाड प्यार ने बिगाड़ रखी है। मेरी बात सुन, तन्ने थारा घरा जाना ना, चली जाइए। हैं, और ओड़े जाके पढ़ लिए, मैं तो लाग के पेपर थारा घरा भेज दूंगा। किसी बात माफ कर दो मन्ने। ना जी, ये चीज मत करो। देखो, मैंने पता ना थो इतनी बड़ी बात है ना, मेरे तो जो एक चीज बताई, मैंने वही दिखी आपकी तरफ से, मेरी तो बात थारा फर्ज पड़ा था कि हाँ, तो मैं मानू, मेरे तै भी गलती हुई है और मैं इन्हें धमका के जाऊंगा, नू ये भेजने वाली बात ना करो जी। तो सही कहने लाग रहा हूँ, जब इसका जी करे तो चली जाएगी यार। बेटा, कोई बात नहीं, बोलोगे तो कहने लाग रहा है, तो समझा दे भाई अपनी ने, बाहण ने इसने। यही सीख दिया थी तेरे ते, हैं? ये लक्षण दिए थे? ना भाई। फिर क्यों नाम खराब करवाने लाग रही है? बस भाई, बुद्धि फिर गई थी मेरी। माफी मांग। माँ, मन्ने माफ कर दे, मैं कोन्या कहूं, मैं सारा काम करूंगी, कुछ भी कोन्या बोलूं, कहोगे तो पढ़ूंगी, ना तो कोन्या पढ़ूं। ना, वो क्या करे ना, सुबह का बुला, सांझ ने घर ना आ जाए, तो उसने बुला नहीं कहा करते। तने गलती मान ली, तो हम तने के कह सकां? तू पढ़ लिख ले, हमने तो कुछ ना हो, लेकिन काम भी बराबर में करवा के रह। तेरी किताब आ गई, तू पढ़ लिए, हम तेरे गैल सां। और आगे राहुल भी देख लेगा भाई, उसने के करवाना है। काम का इतना प्रेशर तो है ही कोना, मैं रही ना दीदी, मैं आपके गैला काम करवाऊंगी। अर आप बोलोगे तो ही पढ़ूंगी, ना तो मैं कोन्या पढ़ूं। मैं माँ गैला, दीदी गैला काम करवाऊंगी सारा घर का, बाहर भी जाऊंगी काम करवाण प्लाट में। मेरी बात सुन, पढ़्या लिख्या के ये संस्कार कोनी होया करे। अगर हम पढ़ रहे हाँ, तो मतलब कायदे कानून भूल जावां, ये चीज कोनी होया, तन्ने बेरा इस बात का। बेटा, ये किसी ने सीख डाली सै ना, ते अच्छा भला काम करवाया करती, के सब हाँ, सच वो तो बता दे, अक या बात तेरे किसने कही है तेरे ती ये बात? मम्मी, वा ताई आया करती है घर में, आपने बेरा हो। वा कुलच्छणी, वा आग ला रही हमारे घर में। हाँ, ये बाला है ना, सारे रंड रोने या रोआ है, एक भी घर ही ना छोड़ रखे हो जिसमें बस रहा हो। म्हारे घर में और आग लगा गी, इतनी दूर रखी, पर बाहर बाहर के सीख घाल गी। दूसरे की इसका क्या दिया, जब खुद का सिक्का खोटा हो तो। माफ कर दो मन्ने, मैं सोचू थी कि मैं पढ़ी लिखी हूँ, तो इनके ऊपर सारा अपना हुक्म चलाऊं। कोई बात कोनी, ठीक सै, आगे ये काम ना करिए, है ना, किसी की जो ये सीख भरा है ना, ये मान्या कर, समझ गई? और मेरी सुन। सीख तो पत्थर ने पाड़ दिया करे, तन तो अपना घर सारा तोड़ दिया, हैं? अरे, इब काली कोन बड़न दे उस बाला ना, ठीक सै? इब काली आ भी गई ना, खड्डा खोद के ना मैं धरती में गाड़ दूंगा, लाश भी गेरूंगा, अच्छा कुत्ते चाटेंगे उसने। और सुन, जै इन्ने राजी रखेगी ना, तो ही हम तेरे पीछे खड़े हाँ। न्यू मत सोची कि इनकी गैल गलत करके फिर तू उत आ जाएगी, उत भी तेरे कोई रस्तो ना फिर। कोई बात कोनी, अभी तो चल बैठ, चाय पी ले। ना भाई, चल बेटा, रोटी राटी खा ले। वैसे ही गलती मान ली, कोई बात कोनी। बनाऊं हूँ पापा। चल बेटा। ले, मारते दे दे, ले।